ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। संसद म जनविश्वास प्रावधान संशोधन विधेयक 2026 पारित। प्रधानमंत्री ह ए विधेयक के पारित होए के बाद किहीन कि एखर ले देश म जीवन यापन अउ व्यापार म सरलता मिलही। केंद्र सरकार ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ले एलपीजी अउ आने पेट्रोलियम उत्पाद मन के जमाखोरी अउ कालाबाजारी ल रोके बर जरूरी कार्रवाई के दिन निर्देश। अउ छत्तीसगढ़ म होए खेलो इंडिया ट्राइबल गेम्स के आज समापन। प्रतियोगिता म कर्नाटक ह पहिली जगह बनाइन, त छत्तीसगढ़ ह तीन स्वर्ण पदक के संग नौवां स्थान म रिहिस। अब समाचार विस्तार ले। संसद ह आज जन विश्वास प्रावधान संशोधन विधेयक 2026 ल पारित कर दे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि ये विधेयक के पारित होए ले देश म जीवन यापन अउ व्यापार म सरलता मिलही। एक ठिन सोशल मीडिया पोस्ट म प्रधानमंत्री ह किहीन कि ये विधेयक ह विश्वास ऊपर आधारित ढांचा ल मजबूत करथे। ये विधेयक के पारित होए ले जीवन यापन अउ व्यापार सुगमता बर विश्वास ऊपर आधारित शासन ल अउ मजबूत करे बर कुछ कानून मन म संशोधन करथे। एखर ले कोनो-कोनो अपराध ल गंभीर अपराध के श्रेणी ले बाहर करे जा सकथे। एमा 23 मंत्रालय डहार ले प्रशासित 79 केंद्रीय अधिनियम मन म संशोधन के प्रस्ताव हे। केंद्र सरकार ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ले एलपीजी अउ आने पेट्रोलियम उत्पाद मन के जमाखोरी अउ कालाबाजारी ल रोके बर जरूरी कार्रवाई करे बर केहे हे। पेट्रोलियम अउ प्राकृतिक गैस मंत्रालय के सचिव डॉक्टर नीरज मित्तल ह ए बारे म राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ल चिट्ठी लिखे हे। राज्य मन ल जमाखोरी, हेराफेरी अउ घबराहट पैदा करइया गलत सूचना के प्रसार ऊपर कड़ा निगरानी राखे के सलाह दे हे। मंत्रालय ह किहीन हे कि जम्मो रिफाइनरी मन के उच्च क्षमता ऊपर काम करत हे, कच्चा तेल के भरपूर भंडार हवय। इही बीच, प्रदेश म घरेलू गैस सिलेंडर मन के बुकिंग म पाछू दू हफ्ता म गिरावट आए हे। एखर ले आपूर्ति व्यवस्था ह अब सामान्य होवत हे। खाद्य विभाग के सचिव रीना बाबा साहेब कंगाले ह बताइन कि राज्य शासन डहार ले खाद्य विभाग अउ आयल कंपनी मन के अधिकारी मन के बीच राज्य स्तरीय समिति बनाए गे हे। समिति डहार ले दैनिक बुकिंग, जिला मन ल दे जात एलपीजी रिफिल सिलेंडर, बांटे गे सिलेंडर, रोके गे बुकिंग संख्या अउ जिला मन म उपलब्ध एलपीजी रिफिल सिलेंडर के स्टॉक के रोजे समीक्षा करे जात हे। ओमन बतइन कि राज्य शासन डहार ले कमर्शियल गैस के आपूर्ति 20 प्रतिशत ले बढ़ा के 40 प्रतिशत कर दे गे हे। ओमन बतइन कि राज्य म पेट्रोल अउ डीजल के पूरा भंडार हवय। राज्य सरकार ह आम लोगन मन के स्वास्थ्य सेवा के बढ़िया जांच देवाय के दिशा म जरूरी कदम उठावत केंद्र सरकार के उपक्रम एचएलएल लाइफ केयर के संग दस्तखत करे हे। एखर ले राज्य के 1000 ले जादा स्वास्थ्य संस्था मन म जरूरी जांच सुविधा हो पाही। योजना के तहत पहली लैब के शुभारंभ 14 अप्रैल के जगदलपुर ले करे जाही। ए योजना म छत्तीसगढ़ इंटीग्रेटेड डायग्नोस्टिक मैनेजमेंट सिस्टम विकसित करे जात हे। एखर माध्यम ले राज्य भर म हब एंड स्पोक मॉडल ऊपर एक ठिन मजबूत जांच नेटवर्क तैयार होही। एमा स्टेट रेफरल लैब, चार संभागीय लैब, 33 ठिन जिला लैब, 12 ठिन सिविल अस्पताल लैब के संगे संग 187 ठिन सामुदायिक स्वास्थ्य केंद्र स्तर के लैब जोड़े जाही। राज्यपाल रमेन डेका ह महासमुंद जिला के सरायपाली म आज विकासखंड स्तरीय अधिकारी मन के समीक्षा बइठका करिन। बइठका म ओमन आने-आने जनकल्याणकारी योजना अउ विकास काम के प्रगति के जानबा लीन। राज्यपाल ह जल संरक्षण के काम ल तेजी लाए अउ जादा ले जादा पेड़ लगाए अउ ओला ठीक-ठाक राखे के बात किहीन। राज्य सरकार ह चालू वित्तीय बछर म लोक निर्माण विभाग बर 9000 करोड़ ले जादा के विकास काम के मंजूरी दे हे। एमा पुल पुलिया, रद्दा बनाए अउ भवन बनाए के काम करे जाही। उप मुख्यमंत्री अरुण साव ह बतइन कि विकसित छत्तीसगढ़ बनाए बर आवागमन ल सरलग बनाना अउ दूर दराज के रद्दा मन ल बने ढंग ले बनाना जरूरी हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। रायपुर रेल मंडल ह वित्तीय बछर 2025-26 म राजस्व, संरक्षा, तकनीकी नवाचार अउ यात्री सुविधा मन के क्षेत्र म बढ़िया प्रदर्शन करत भारतीय रेल म एक ठिन आदर्श मंडल के रूप म अपन पहिचान बनाए हे। मंडल ह ए वित्तीय बछर म 46 मिलियन टन ले जादा के लदान करके करीबन 5000 करोड़ रुपया के राजस्व पाए हे, जउन ह पाछू वित्तीय बछर ले करीबन 4 प्रतिशत जादा हे। आज रायपुर म होए पत्रकार वार्ता म मंडल प्रबंधक दयानंद ह बताइन कि ए सफलता के पाछू आधुनिक लोडिंग अवसंरचना, ग्राहक केंद्रित नीति के संगे संग डिजिटल पहल अउ आने विकास विभाग के मन के भूमिका रिहिस। ओमन बताइन कि ए वित्तीय बछर म रायपुर रेल मंडल ह भारतीय रेल के प्रमुख शीर्ष रेल मंडल म नौवां स्थान म हवय। छत्तीसगढ़ म होए खेलो इंडिया ट्राइबल गेम्स आज सिरागे। ए प्रतियोगिता म कर्नाटक ह 23 स्वर्ण पदक के संग ओवरऑल चैंपियन के खिताब अपन नाव करिन। दूसर जगह म ओडिशा ह 21 अउ झारखंड ह 16 ठिन स्वर्ण पदक के संग तीसर स्थान म रिहिस। त उहें मेजबान छत्तीसगढ़ ह तीन स्वर्ण पदक, 10 रजत अउ छह ठिन कांस्य पदक जीत के नौवां स्थान म रिहिस। खेलो इंडिया ट्राइबल गेम्स के तहत आज आखिरी दिन रायपुर म खेले गे पुरुष फुटबॉल के फाइनल मुकाबला म पश्चिम बंगाल ह छत्तीसगढ़ ल 0 के मुकाबला 1 गोल ले पराजित करके स्वर्ण पदक जीतिन। एखर अलावा आज तीरंदाजी के प्रतियोगिता घलो होइस, जेमा झारखंड के कोमालिका बारी ह मिक्स टीम खिताब के बाद महिला रिकर्व तीरंदाजी म स्वर्ण पदक जीतिन। उहें, ओडिशा के अर्जुन खारा ह पुरुष रिकर्व वर्ग म स्वर्ण पदक जीतिन। जानबा के मुताबिक, खेलो इंडिया ट्राइबल गेम्स म 30 राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के 3800 खिलाड़ी मन भाग लीन, जेमा सात खेल तीरंदाजी, एथलेटिक्स, फुटबॉल, हॉकी, तैराकी, वेटलिफ्टिंग अउ कुश्ती के प्रतियोगिता होइस। फेर मलखंभ अउ कबड्डी ल डेमो खेल के रूप म शामिल करे गे रिहिस। इही बीच आज रायपुर म होए पत्रकार वार्ता म अंतर्राष्ट्रीय बॉक्सर मैरी कॉम अउ फुटबॉलर बाईचुंग भूटिया ह छत्तीसगढ़ म होए खेलो इंडिया ट्राइबल गेम्स के प्रशंसा करिन। ओमन किहिन कि एखर ले ए खिलाड़ी मन ल अंतर्राष्ट्रीय मंच म घलो मौका मिलही अउ देश के गौरव बढ़ाही। भारतीय थल सेना म अग्निवीर भर्ती बर ऑनलाइन अर्जी करे के आखिरी तारीख 1 अप्रैल ले बढ़ा के 10 अप्रैल कर दे गे हे। जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र ले मिले जानबा के मुताबिक, अर्जी करइया मन भारतीय सेना के वेबसाइट www.joinindianarmy.nic.in म अर्जी कर सकथें। आज गुड फ्राइडे हरय। प्रभु ईसा मसीह ल सलीब ऊपर चढ़ाए जाए के सुरता म ए दिन मनाए जाथे। इही दिन प्रभु यीशु ल मनुष्य मन ल पाप ले मुक्ति दिलाए बर अपन जिनगी उत्सर्ग करिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह गुड फ्राइडे ऊपर प्रभु यीशु मसीह के बलिदान ल सुरता करिन। प्रभु ईसा मसीह के बलिदान दिवस ऊपर राजधानी रायपुर के संगे संग छत्तीसगढ़ के कतकोन गिरजाघर म विशेष प्रार्थना सभा राखे गिस। आकाशवाणी केंद्र रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश कोति ले अवइया 5 अप्रैल ले 5-5 मिनट के दू ठिन उपराहा प्रादेशिक समाचार बुलेटिन के प्रसारण करे जाही। ये समाचार बुलेटिन बिहनिया 9 बज के 55 मिनट ले 10 बजे तक अउ 11 बज के 55 मिनट ले 12 बजे तक प्रसारित होही। एखर प्रसारण छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र ह करही। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित बातों बातों में म ए बार छत्तीसगढ़ के संगे संग देश ले सशस्त्र नक्सलवाद के समाप्ति ऊपर केंद्रित रही। ए कार्यक्रम के प्रसारण काली आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले एफएम अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। संसद म जनविश्वास प्रावधान संशोधन विधेयक 2026 पारित। प्रधानमंत्री ह ए विधेयक के पारित होए के बाद किहीन कि एखर ले देश म जीवन यापन अउ व्यापार म सरलता मिलही। केंद्र सरकार ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ले एलपीजी अउ आने-आने पेट्रोलियम उत्पाद मन के जमाखोरी अउ कालाबाजारी ल रोके बर जरूरी कार्रवाई के दिन निर्देश। अउ छत्तीसगढ़ म होए खेलो इंडिया ट्राइबल गेम्स के आज समापन। प्रतियोगिता म कर्नाटक ह पहिली जगह बनाइन, त छत्तीसगढ़ ह तीन स्वर्ण पदक के संग नौवां स्थान म रिहिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।